शतमानस्य श्री भुवनीरुदावरी समेत श्री वेंकटाचलपतितः विश्वनाम संवत्सर दक्षिणायन शारदऋतौ वृक्षमास शुक्लपक्ष सप्तम्यां सुपतितो गुरुवास सर्वैस्तधनिष्ठा नक्षत्रोक्तानां श्री विष्णुयोग विष्णुकर्ण सुभगोत्रोक्तानां सुपतितोः सर्वगोत्रः श्रीमन्महाविघ्नेश्वर स्वामिने नमः। अर्चनारक्षे ओम विजय मनोहर नाम्यः वृषभराशिः रोहिणी नक्षत्राणां प्रतिमलगोत्रभवश्यः प्रवीणमण्डली नाम्यः मकरराशिः गन्धाफलगोत्रभवश्यः कृष्णमुरलिः नामः उज्जनोलगोत्रभवश्यः स्मेराकुमारमराशक्तिः आश्लेषनक्षत्रः मंसी पडगलगोत्रभवश्यः संतोष नाम्य अरुणा नक्षत्रः प्रतिभा मृगशीर नक्षत्रः स्मृता रेवती नक्षत्रः समृद्धि पूर्वाषाढ़ नक्षत्रः पेण्कुलगोत्रभवश्यः वेंकटेश्वर अन्नं वृषभराशिः मृगशीर नक्षत्रः बुधन गोत्रभवश्यः बालराम सिंह राशिः उभा नक्षत्रः विजयलक्ष्मी भार्गवी मिथुनराशिः अरुणा नक्षत्रः युवन्माधव वृषराशिः ज्येष्ठा नक्षत्रः रुद्रवाज गोत्रभवश्यः நடராஜன் மாரியப்பன் கன்னிராशिः उत्तरा नक्षत्रः ओम विजयराघवन कल्याणपुरमः वृषभराशिः रोहिणी नक्षत्रः ओम स्वर्णलक्ष्मी धनुष राशि पुराण नक्षत्रः शिवगोत्रभवश्यः ओम शिवगोत्रभवश्यः शांति शिवसुब्रह्मण्यं नाम्यः मिथुनराशिः तिरुवादिरा नक्षत्रः ओम पशुनूरि गोत्रभवश्यः रंजन तोता नाम्यः ब्राह्मणी तोता नाम्यः जीवन तोत्र नाम्यः क्षेत्र तोता नाम्यः ओम शुभगोत्रः श्रीनिवास मुनसिंह नाम्यः ओम कार्तिक नाम्यः गौतम नाम्यः ओम अरविंद वेंकटेश्वराय नमः। आत्रेय गोत्रभवश्यः हस्तं राशिः अष्टनक्षत्रः ओम पंतचाली महर्षि गोत्रभवश्यः वेंकटेश्वरन शिवराज कन्निराशिः उत्तरीय नक्षत्रः नाम्यः शक्तिराजकुमार मीनराशि उत्तरादि नक्षत्रः नाम्यः विष्णु मेषराशि बने नक्षत्राणां ध्रुवनाम नाम्यः शिवम सिंहराशि उत्तरायणं नक्षत्रोक्तानाम् ओम विष्णुगोत्रभवश्यः अशोक कुमार सुब्रह्मण्यः तिरुवादिरा नक्षत्रः शरण्यः नाम्यः पूर्वं नक्षत्रः धन्विन् नाम्यः पुरादं नक्षत्रः यद्विकः केत नक्षत्रः ओम ओम श्रीकुल गोत्रभवश्यः वेंकटमणिकुमार हववारु मकर राशि उत्तराषाढ़ नक्षत्रः ओम जानल गोत्रभवश्यः रमेश नाम्यः सार्वंती नाम्यः संवी नाम्यः वर्धिनी नाम्यः ओम हरितस गोत्रभवश्यः जयत कुमार नाम्यः कुंभराशि पूर्वभद्र नक्षत्रः श्रीविद्या नाम्यः मीनराशि उत्तरभद्र नक्षत्रः तरुणिघा कटक राशि आदिशेष नक्षत्रः ओम असाहितः नाम्यः मकर राशि उत्तराषाढ़ नक्षत्रः ओम शेषमणिः मीना राशि उत्तरवर्ष नक्षत्रः ओम कारकुडियार गोत्रभवश्यः सै हनिरुद्ध पूर्वं नक्षत्रः सै सुनद निरूढ़ नक्षत्रः ओम कौंडिस्य सह गोत्रभवश्यः वेंकटेश्वरराव केशराजुः उत्तरभाग नक्षत्रः गीता नाम्यः पुष्य नक्षत्रः निकिता नाम्यः पूर्वपंगली नक्षत्रः अक्षिताः कृतिक नक्षत्रः ओम कौंडिय गोत्रभवश्यः शक्ति जगन्नाथ वृषराशि केत नक्षत्रः प्रतिभा कुंभराशि सद नक्षत्रः अस्मिता खड्गराशि अशेष नक्षत्रः ओम शिवगोत्रभवश्यः रामप्रसाद सेल्वमणि मिथुन मृगीश नक्षत्रः सरिता नवनीनचंद्र नाम्यः मकर राशि त्रिवण नक्षत्रः ओम श्रुति रामप्रसाद कुंभ राशि पुतादि नक्षत्रः ओम बुधवाज गोत्रभवश्यः अशारितखण्डन मिथुन राशि पुनर्पूष नक्षत्रः चेन्नुल गोत्रभवश्यः अच्चिरेड्डी घोम सानिः नाम्यः नागसितलद्धा नाम्यः तन्मही नाम्यः
ओम शिवगोत्रभवश्यः प्रकाश कुमार कृष्णमूर्तिः एनाम्यहां खड्गराशि पूषनक्षत्रः रम्यः स्वयंपूर्णः तुलं राशि चित्रनक्षत्रः प्रतीक्ष नाम्यहं कन्नीराशि हस्तनक्षत्रः प्रियनिष् नाम्यहं धनुष राशि पुराणनक्षत्रः ओम शिवगोत्रभवश्यः रघुराहं वृषभराशि अनुष्यां नक्षत्रः संगीत मकर राशि त्रिनोड नक्षत्रः कृष्ण मीन राशि रेवती नक्षत्रः चतुर्यः मीन राशि रेवती नक्षत्रः ओम कौशिक गोत्रभवश्यः माणिक आदित्यः नाम्यहां कनिक्षिक आदित्य खड्गराशिः कौशिक गोत्रभवश्यः ओम जनल गोत्रभवश्यः विनुड नाम्यहां संयुक्ता नाम्यहां जयकृष्ण नाम्यहां ईशान्विही नाम्यहां ओम श्रीलाकुल गोत्रभवश्यः वेंकटमणि कुमार आवरुः उत्तराषाढ़ नक्षत्रः ओम रघुकुल गोत्रभवश्यः गोपी कुंभराशिः तृप्ति तुलाराशिः एकश ऋषभराशिः रोशिनी तुलाराशिः ओम विष्णुगोत्रभवश्यः मुट्टु सत्यनक्षत्रः राम प्रभावतिः कृतिका नक्षत्रः हरिणिः वितं नक्षत्रः कामलिनी कृतिका नक्षत्रः अनिश कुमार मूल नक्षत्रः कृष्णदेवनाम्यः हरि ओम सह कुटुम्बानां क्षेम धैर्य वीर्य विजय संस्थापकथा श्रीमन्नमो भगवते श्री वेंकटाचलपते नमो नमः सर्वे ओम ब्रह्मस्वः प्रचोदय विश्वदेव विभूतसेन्द्राय स्वाहा श्री वेंकटाचलपते नमः देवं श्रीकान्ताय